लागे ई जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ निक लागेला जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ निक लागे ई जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ निक लागे ई जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। होला शिव चर्चा हो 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 होला शिव चर्चा। बड़ निक लागे ई जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ निक लागे ई जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ निक लागे ई जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ निक लागे ई जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। ओही शिव चर्चा में ब्रह्मा जी आईनी। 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 ओही संघवा में सरस्वती मैया हो जहाँ होला शिव चर्चा। संगवा में सरस्वती मैया हो जहाँ होला शिव चर्चा। संघवा में सरस्वती मैया हो जहाँ होला शिव चर्चा। संगवा में सरस्वती मैया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव बड़ा चर्चा। निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। ओही शिव चर्चा में विष्णु जी आईनी। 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 संघवा में लक्ष्मी मैया हो जहाँ होला शिव चर्चा। संगवा में लक्ष्मी मैया हो जहाँ होला शिव चर्चा। संघवा में लक्ष्मी मैया हो जहाँ होला शिव चर्चा। संगवा में लक्ष्मी मैया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव बड़ा चर्चा। निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। ओही शिव चर्चा में शिव गुरु आईनी। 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 संघवा में गौरी मैया हो जहाँ होला शिव चर्चा। संगवा में गौरी मैया हो जहाँ होला शिव चर्चा। संघवा में गौरी मैया हो जहाँ होला शिव चर्चा। संगवा में गौरी मैया हो जहाँ होला
शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ा निक लागे उ जगहिया हो जहाँ होला शिव चर्चा। प्रणाम बा पति पति।